ये सालवा दामाद हम मोटरसाइकिल कह के हम पीठी में सिलकौआ वो डाल दिल। अब तो मोटरसाइकिलवा किन के लिए आइए दिले बारी। ससुर नटिया दामादवा के फोन तक कहिए दिले बारी आपते हुई मोटरसाइकिल ला। प्रणाम ससुर जी। जुग जुग जी तब ससुर जी हम मालवा का माई ठीक बा ना? दामाद जी ऐसे बोली बारी। ससुर जी अपने कुछ और समझ गेली। हमर कहे के मतलब बा कि माई जी ठीक बा नु? हाँ ठीक बा ठीक बा। ठीक बा ससुर जी। उ सब बात छोड़ू समाचार वाला। बियाह के बहुते दिन हो गए अभी मोटरसाइकिल ना दे बारी। केंद्र मोटरसाइकिल कैसे ले बारी? लाओ मोटरसाइकिल हम लेके जाओ घरे अपना। भेजो मोटरसाइकिल सब दोस्त सब इंतजार करता गांव में हमरा। ठीक बा लाओ मोटरसाइकिल दू। लिव ठीक बा दामाद जी अब तो मोटरसाइकिल मिल गए जाओ घूमू अब। ठीक बा दामाद जी रुकू ता हमार बेटिया खुश बा ना। हम बियाह कैली मोटरसाइकिल की अपने के बेटी ला बेटिया खुश बानी। हाँ अपने के बेटी तो बहुत खुश बा। हम गेंदा के फूल पे बैठा कर रखले। जाओ तो मोटरसाइकिल लेके। हाँ जाओ दामाद जी गरियावन ना जाइत बका ना ससुर जी दहेजुआ गाड़ी बा केंतियो ठेल के ले जाबे करम हम। ठीक बा जाऊ। ठीक बा ले जाई छी। ठीक बा अपने माई जी के ख्याल रखम। ठीक बा दामाद जी सुनू ता कथी बा? गरियावा हाँ के ले जाऊ ना। ससुर जी एगो बात सुनू मोटरसाइकिल अगर हाँक के ले जाएम त हमर तेलवे खत्म हो जाई। एला एकरा गुरका के ले आई छी सना ना। ठीक बा जाऊ जाम ना तो हम दहेजुआ गाड़ी बा जैसी गांव में घुमावे। इहो सारा बकलोले दामाद मिलल बा। सारा के मोटरसाइकिल हाके ना आवी पर गांव कैसे धोई थोयू। ई सारा के मोटरसाइकिल दे देलिया फ्रीए में गांव में जाई त कय गोटे के ठोकी कोनो ठीके ना बा। ए साला दहेज में ये गरिया देलौ का? हाँ रे साला ये मोटरसाइकिल मिलक ह बियाह कैली ह त। रे साला गुड़काप तो ले जाता रे। रे साला तोरा मालूम हम करा गुरका के ले आई छी और साला हाँक के ले जाएम त हमर तेलवे खत्म हो जाई। फिर साला ज्यादा दिन चल न कर ये हम गुरका के ले आई छी। हट हट जा दे। ए रुक रे साला का रोकले हट जान दे हमरा। चल रे साला मोटरसाइकिलवा पर घूमे। भाग साला ना जब घूमे हमर तेल खत्म हो जाए। हट हम ज्यादा गुरका के ले आ दे। हट चल रे साला घूमे हमरा एगो उपाय हो तेल के व्यवस्था कर दे बहु। चल ठीक बा तू तेल के व्यवस्था कर देबे। चल बैठ। अपना बैठेला कह दे दूसरा कहे छ। जा रे साला देख ना पहले बैठ ले साला पहले ड्राइवर बैठता तू बैठबे। रुक साला पहले हाके वाला बैठो ना तू बैठबे। जा रे साला से बुझाई छ के बुझाई दहेजो गई त से लूटी लेबी का। साला हां सही बैठ दे। चल बैठ अब साला हां सही है। रे साला तेलवा खत्म होले मेरे उतरता दूर रे उतरता साला हई देख तो उतना तो घुमली हो हमार गाड़ी में तेल खत्म हो गेलै। आ तू करे ले तेल के व्यवस्था करेला ठीक हो पर तेल के व्यवस्था कर चुपचाप। तो तेल के व्यवस्था करे छियो किंतु जल्दी तेल के व्यवस्था कर त यहां से हिलबे ना तू। जोना लाग से तू गाड़ी ले आलवाला ना वही से सुचुलन जो कहिए 500 रुपया तो तू तेल डलावेला। रे साला पैसा देतई ना रे साला तेल खत्म पहले जवे केंती हम रे केना आले वो नहीं तो चल जो गुरका के। हां हट साला निकल जल्दी। दामाद जी कथी होलक? ससुर जी कथी होलक दामाद जी कथी होलक? बारका दुविधा में छी हम। कथी होलक कहू ना। अपने मोटरसाइकिल दे रे बाड़ी। हाँ एमे के तेल खत्म हो गया तेल वाला पैसा दूं ना। तेल खत्म हो गेल। ससुर जी हमारा 500 रुपया तो गाड़ी में तेल डला आवेला। अब जा फिर घूम 500 रुपया दे दू अपने। खड़ा हो उठूटा पैसा लेम का तेल डलवावेला। सारे एगो दे देलिए मोटरसाइकिल फ्री में तेलो डलवावेला पैसा हमरा से मांगित बाटी। बाप रे
अरे बाप रे बाप, हमार जिंदगी में कैसन दामाद मिल गए। हम एने आउ तो पैसा देत बारी। दे जी पैसा हाँ, एने आउ ना। दिउ ना तो दिउ ना। चलेम का? हाँ दिउ ना दे। पैसा लेम, पैसा लेम, पैसा लेम का? छोड़ दो अपने छोड़ दो। आउ रे हम पैसा मांगे तू। ना जाओ गाड़ी लेके जाओ। तो तेल वाला पैसा कौन देता है? गुड़का के ले जाओ, वो खंती लेके लिए तेना। जाओ जाओ। साला ससुर मार के खराब कर लगा, हमरा तेल भरे पैसा मांगे आ लिए। तू सब बस क्वेश्चन बा, साला कहले का ससुर से पैसा मांगे तेल भरा वाला, साला पैसा मतलब के पिटाई हो गेली। चल साला सके ओकरा सके खोजे, साला बहुत तेल खत्म करावेले हमर। चले दे।